এই জড়া বুড়ি মতে মারি দেব এই করারে গো ভগবান। বাবা क्या बोलू बाबा? আসো বাবা আরে আসো বসো আসো যে খরারে পার যাও যদি আসো আসো বাবা বসো এঠো বসো আসো পড়ি যাব যেতি হছো তুমি ओ बाबा पानी पुणा अच्छे बोले दियो हो पानी टिके पीबी। ଅଛି ହୋ ବାବା ରୁହ ତୁମ ପାଣି ଅଛି ଆଉ ବାବା କଣ ଯାଉଥିଲ ହୋ तमे आजिकाली पिला कियो जानबो मुई त मो बूढ़ी पे सामान घेनी जाउतली सावित्री व्रत पे। किया କହିଲ ବାବା ଓ ବାବା 3 ବର୍ଷ ଆଣି ଭାଇଲ ନା ହୋ जुड़े जुड़े छुआ ଇ ସାବିତ୍ରୀ ଲାଗି ମୋ ସାମାନ କିଣି କିଣି ଚପଲ ଛିଡ଼ି ଗଲା ନା ତମେ ଲିଚୁ ନେଇ ଯାଉଛ ମୁଁ ଗଛ ଆଣିବି ହୋ ଗଛ ଏ 1000 ଟଙ୍କା ଶାଢ଼ୀ ଦେବ ତ ତମେ 10,000 ଶାଢ଼ୀ ଦେବି 10,000 ଟଙ୍କା ପାଟ ଶାଢ଼ୀ ଦେବି ବୁଝିଲ ତ हो पिला तू इडे बइजु तते झियो घर लोक देखि आइले ना जा तो बापा डाकी जा घर को जा।